नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ नगर्मणा न प्रजया धनेन यायेनैके अमृतत्वमनसुः परेण नाकं निहितं गुहायां विभ्राजते तज्जयो विशन्ति वेदान्तविज्ञान सुनिश्चितार्थ संन्यासयोगव्यक्तशुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके तु परान्तकाले परमत्परमुच्यन्ति सर्वे विवाहं परमेश्वरभूतं यत्पुण्डरीकं पुरमद्य संवत्सरम् तत्राभिगमनं गगनं विशोकात् तस्मिन् यदन्तस्तदुपस्थितव्यम् यो वेदास्वर प्रोक्तो वेदान्तेव प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य परः समरेश्वरः। हरे कृष्णा